जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत संगवारी हो। आप सब कैसे हो? मस्त हो ना संगवारी हो? तो संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे और मैं बनात हूँ वीडियो। तो संगवारी हो, मैं अभी छत ऊपर आए हूँ, टहरत हूँ। और मैं आ चुके हूँ कॉलेज ले, रात के आए हूँ संगवारी हो। रात के मोला 8 बज गिसे, घर पहुँचे तक ले मोला 8 बज गिसे संगवारी हो। त काय कि ओ दिन हमर घर में छट्ठी भी रहिसे, जे दिन मोर पेपर भी रहिसे, जे दिन मैं रिटर्न वापस आए, ते दिन मतलब कि मोर मइके में छट्ठी होत रहिस संगवारी हो, मोर भाभी के ओकर बेटी के। त मैं तो जा नहीं पाए छट्ठी में, काबर कि मैं ओ दिन रात के मैं आए हूँ, त मैं ह कहाँ जा पाए संगवारी हो, त मैं नहीं जा पाए। लेकिन हाँ, मैं सबको ले याद जरूर करत रहूँ कि सब दीदी मन आए होही के। मैं गे बर तो नहीं गे पाए हूँ, लेकिन सब कोई आए के। लेकिन कोई बात नहीं, कि कभी जाबो त कुछ लेके जाबो लइका बर संगवारी हो, है ना? बस कर सकत हन, काबर कि तो टाइम में तो मोर पेपर भी से, मैं रात के खुद 8 बजे आए हूँ। अगर ओ दिन थोड़ा सा भी 15 मिनट या 10 मिनट भी लेट होतिस तो ट्रेन नहीं मिलतिस मोला, सीधा सीधा 6 बजे वाला ट्रेन ह मिलतिस संगवारी हो। तेकर अच्छा मैं कहे हूँ, अब टाइम है तो यही लोकल एक ट्रेन में ही आए हूँ। एक्सप्रेस के हमन टिकट कटा रहे हैं सबो कोई, तीनों संगी, अउ ओकर बाद हमन आए हैं संगवारी हो लोकल ट्रेन में बैठ के। अच्छा लगत रहिसे लोकल ट्रेन में बैठ के आए, मस्त बात करत करत आए हन कहिके संगवारी हो। तो संगवारी हो, त बने रहू मोर ब्लॉग में, काबर कि मोर ब्लॉग आज कुछ खास है संगवारी हो। अउ का खास है तो आप मन ला पता चल जाही का खास है त। अउ का कहूँ मैं ह, अउ देखिया का खास है संगवारी हो तेला आप मन, है ना, तब तक बने रहू मोर ब्लॉग में। संगवारी हो, मैं फिर से आपके सामने आ चुके हूँ। संगवारी हो, बहुत दिन के बाद बनत है हमर घर चिकन सब्जी। चला संगवारी हो किचन की ओर। एक मिनट। ओ साइड बनत हे खाना, ए साइड बनत हे सब्जी। पता नहीं चिपक रहा है कि क्या आ रहा है। क्या लिख रहे? कैमरा से, कैमरा में अच्छा नहीं आता। त संगवारी हो, देखो, ए साइड भी खाना डबकत हे और ए साइड बनत हे चिकन सब्जी। बहुत दिन के बाद चिकन सब्जी। ये रात के टाइम में अच्छा नहीं आय, एकदम धुंधला धुंधला आथे, मैं पता नहीं काबर। अरे, पूरा मैं पसीने पसीने हो चुके हूँ। देखना तो जी थोड़ा सा। सब्जी भी डबक रहा तो वही पास खड़े तो बोल रही हूँ। अपन में आ जाता संगवारी, करा बैठ जाता थे। रात के टाइम ना कैसे ना मोर कैमरा बने दे हो गए, किसने ही कि का। उफ। त संगवारी हो, देख डरे मोर चिकन आज यही खास रहिसे कि बहुत दिन के बाद हमर घर बनिसे चिकन, त कि 6 महीना, 6-7 महीना बाद बनिसे चिकन सब्जी। संगवारी हो, मैं तो नहीं खाओ, पर मरावी जी खाथे चिकन सब्जी, त ओह चिकन सब्जी खाही। अउ मैं बनाए हव सुबह के पालक सब्जी अउ टमाटर अउ भाटा के, समझ जाओ भरता, भाटा के भरता बनाए संगवारी हो मैं ह। ओ हवय सब्जी मोर बर हो जाही, दोनों सब्जी, अउ मरावी जी बर हवय चिकन सब्जी। त चलो संगवारी हो, बाद में मिलथन हमन। संगवारी हो, हमन खाना वाना खा चुके हवन, जो कि मच्छरदानी भी लग चुकी है संगवारी हो। हमन सोए के तैयारी करत हन। हमन बोरोलिन भी लगा चुके हैं दे। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। और पहली बार दिखा तेमन सब्सक्राइब करे ला झन भुलाहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।